ले जाके कहते रहे कि बाबा रउरा जहाँ जाई लेता है मंगल के बारिश होला मंगल के नाश होला धरती मंगलमय हो जाला। तो जैसे जा 7 दिन तक भागवत के कथा के प्रोग्राम चलल है आ रउरा लास्ट दिन मंगल के बारिश कैले रहनी वही तरह तनी मनी कृपा आजो करिए बाबा। भक्त तो मंगल के देवता के जाके गोहराव तरह विनती प्रार्थना करते रहे कैसे देखिए अपना खाती तो सभे मरेला लेकिन कुछ समय दूसरों खाती देवे के चाहिए कि ना जी। ये जीवन बात खाली आप अपने लिए काम मत कीजिए। हाँ और भी लोग हैं थोड़ा उधर भी ध्यान देना चाहिए। अब ये नहीं कि हम करोड़पति हो गए तो गरीब के पीछे समय नहीं दे और पैसा तभी सक्सेस है तब कि उस पैसे से आप भगवान के दरबार में कुछ दान कीजिए या किसी गरीब को दान कीजिए। तो चलिए वो बाबा के दरबार में चले के कहे के कैसे हमने के घर के माता बहन लोग जब पूजा पाठ होला तो घर के गार्जियन से कहेला लोग कैसे कौनी भाव में कि पियर पियर धोतिया अरे मंगई है पापा उहे धोतिया चढ़ेला गणेश के। देखिए हमने के इन्हें के पता नहीं थे लेकिन हमने के क्षेत्र में माई बहन लोग देखी बड़ा सुंदर भाव में गावे भजन के कि पियर पियर धोतिया मंगई है पापा उहे धोतिया चढ़ेला गणेश के। पियर पियर धोतिया धोतिया चढ़ेला गणेश के। धोतिया चढ़ेला गणेश के हो धोतिया चढ़ेला गणेश के। हमने के दादाजी पियरे पियरे पहन के पूजा पर बैठा रहनी ऐसे जी। अरे लोग अभियो देखी वहां के पियरे पियरे वेशभूषा में बानी तो घर के माई बहन लौरी कहेला कैसे एक दंत दयावंत 4 भुजधारी माथवा पर मुकुट शोभे मूस के एक दंत दयावंत 4 भुजधारी माथवा पर मुकुट शोभे मूस के चढ़ेला गणेश के।
आ का मंगावे ला लो देखी कौने भाव में ए गीत के बुझे के बटे जहाँ जहाँ जाई बाबा तोहे जाला अरे रौरा जी संगे राउर मुसवा पूजला कहल गइल बा कि संगत से गुण होत है तो संगत से गुण जात और बांस फास मिश्री सब एके भाभी का रवा लोग सुन ले हो क्या जब एगो मास्टर के संग रहल रुआ तो ना कुछ बताइए मास्टर साहब तो ABCD जरूर बता दिए हां जी बाकी ना जी वह एगो चोर के संगत कर ले तो ना कुछ होई तो दो चार चप्पल खाए वाला व्यवस्था जरूर लगा दी कि ना जी तो ऐसा काम ना करे के चाहिए संगत निमना के करे के चाहिए कबो एगो साधु के संग रहे तो ना कुछ होई तो जीवन भर में माला फेरे के जरूर साधु जी बता दिए तो संगत निमन के करे के चाहिए बाउर के संगत कबो ना करे के चाहिए तो देखी भक्त बात रे कैसे कि जहाँ जहाँ जाई बाबा तोहे जाला मूस देवता गणेश जी के संगत में बाड़े तो उनकर पूजा होता और वह जो गेहूं के पटौनी में निकल जास लइका लादा लेके टिकौले रहले से कभी निकले लेकिन इनका के व्यवस्था कर दे हां जी कि ना जी अपना करेंगे कि आपने जिस मनोकामना से जग किया था भगवान आपका मनोकामना पूर्ण करे देखिए यह नु श्रद्धा प्रेम है द्वार पर अगर कोनो भजन कीर्तन चाहे प्रोग्राम होके कोनो प्रकार के प्रोग्राम होके ओमे दो चार पैसा दान पुण्य कर लेवे के चाहिए बार बार ऐसा मौका ना मिलेला जन्म जन्मांतर के पुण्य प्रताप होला कि भगवान के दरबार में जाके दो चार पैसा दान पुण्य करे के मौका मिलेला समय गवावे के मौका मिलेला कि ना जी ना तो यह जब भागवत कथा एजा बहिल बहुत लोग के जीवन बीत जाई लेकिन ना होई लाखों आदमी एक गांव में होई कि ना जी लेकिन शायद केहू ऐसा हो जेकरा द्वार पे भगवान के नाम के चर्चा होला इहो भगवान के कृपा होला तो भक्त वही बाबा से कहले कैसे कि जहाँ जहाँ जाई बाबा तोहे जाला अरे रौरा जे संगे राउर मुसवा पूजा जहाँ जहाँ जाई बाबा तोहे जाला रौरा जे संगे राउर मुसवा पूजा अरे पिया रे जनेवा मंगई है पापा उहे जनेवा चढ़ेला गणेश के पिया रे जनेवा मंगई है पापा उहे जनेवा चढ़ेला गणेश के जनेवा चढ़ेला गणेश के हो जनेवा चढ़ेला गणेश के अरे पिया रे खरवा मंगई है पापा उहे खरवा चढ़ेला गणेश के हो चढ़ेला गणेश के प्रेम से बोली गणेश भगवान की जय पार्वती मैया की